देखा तनी के ना हमारा व्हाट्सएप पर आवतारू ना इंस्टाग्राम पर आवतारू ना मैसेंजर पर ना फेसबुक पर ना ट्विटर पर कहाँ रहतारू इंस्टाग्राम पर एको दिन नहीं खिलो को बाप रे बाप हैसन प्रेमी होला सब करे वाला ए अभिषेक बाबा तनी रउए समझाई कहत रे कि इनकर मैसेज के जवाब ना दिहिला जब कुछ भेजे ले व्हाट्सएप फेसबुक इंस्टाग्राम सब पे दिहिला तब वो कहत रहे कि ना देवेली आ रहल बात ऑनलाइन रहला के अरे हमरा घरे दुगो छोट छोट भतीजा बाड़े सब दिन रात उहे मोबाइल ले ले रहत रस उ त कबो कबो हमरा हाथ में आवेला तो तोहार मैसेज देखिला तो जवाब दे दिहिला अरे तो तू से फोन किन लग से कवना गलतिया बोल कौना चूक पा दिल नरी पलाईवा सब फेसबुक पा कवना गलतिया बोल कौना चूक पा दिल नरी पलाईवा सब फेसबुक पा दिन दुपहरिया आधारा दिल जग रहलू दिन दुपहरिया आधारा दिल जग रहलू आनलाई हमर जान के कर खाती रहलू आनलाई हमर जान के कर खाती रहलू कवना गलतिया बोल कवना चूक पा दिल नरी पलाईवा सब फेसबुक पा दिन दुपहरिया आधारा दिल जग रहलू दिन दुपहरिया आधारा दिल जग रहलू आनलाई हमर जान के कर खाती रहलू आनलाई हमर जान के कर खाती रहलू यह सोनू बाबा हो ये बाबा हवाई एक दिन खातिर बराइल बड़न घरे रह के चाहे बाकी रे मित्रता हो आ मोबाइल में भूलवा दल मित्र हो मित्र यह मित्रता के पहचान ना ना वो पागल हो कर काम जय जी रवे दौड़ दिया दो बहुत बहुत रुपया पुरस्कार हैदराबादी भैया लोग ओर से मिलल हाय देखिए हंस बहादुर जी के फूफा जी के तरफ से पुरस्कार मिलल बा
भोलानाथ जी वहाँ के लड़का इंजीनियर साहब अमित कुमार जी पुरस्कार देता नहीं। सोनू बाबा बहुत बहुत रुपया पुरस्कार देने। हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार। पहले जैसा नब बत्ती आवेलू न खुल के जनतन जिया तारू हमारा के भूल के पहले जैसा नब बत्ती आवेलू न खुल के जनतन जिया तारू हमारा के भूल के कवन दिया के बन के अब तू अरे बाती रहेलू कवन दिया के बन के अब तू बाती रहेलू आनलाई हमर जा के कर खाती रहेलू